बाल दिवस के पावन पर्व म याद आइस चाचा नेहरू। रायगढ़ जिला के शासकीय और अर्धशासकीय मान्यता प्राप्त शिक्षक संस्थान स्कूल में भारत के माटी रत्न जवाहरलाल नेहरू के बाल दिवस प्रथा ला अलग-अलग तरीका ले मनाए गिस, जहां शहर ले लगे मुख्यालय के करीब गांव कोड़ातरई में शासकीय स्कूल में छात्र छात्रा के द्वारा बाल दिवस के दिन खेल के आयोजन किए गिस, जहां अन्य खेल ला समावेश करके धीमी साइकिल रेस, गुब्बारा दौड़, जलेबी दौड़, कुर्सी दौड़ सहित अन्य छोटे बड़े खेल ला स्कूली छात्र छात्रा विद्यार्थी मन के द्वारा खेले गिस और आयोजन में भाग लेके बाल दिवस के दिन ला मनाए गिस। पायोनियर पब्लिक स्कूल में बाल दिवस के दिन लोग लइका, छोटे लइका मन के दिन हर गुलजार रहिस, जहां स्कूल में रंगारंग कार्यक्रम सहित स्कूल संस्थापक द्वारा बाल भोज के आयोजन ला किए गिस, जहां छोटे लइका मन के उज्जवल चरित्र में चाचा नेहरू के याद ला उजागर करे गिस। हमर चैनल मा लाइक करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।